आज हमारा स्पेशल मटन होची कहीं ना आज मो आई अजर एनिवर्सरी आ देखिल पे हमारा मटन होची तो मटन कषा होची ये देखंतु एथिन रेडी हो गला देखंतु मैं खाऊची देखिए सलाद आ देखंतु मोना माई गुना चीर होची माई गुन मुंदरे हाथ देकी बसची देखंतु गुंद को होची देखंतु देखिले आमे नाचलो उपड़को केकटेको देखंतु ये होचे अजा देखंतु देखले एना केक कटा हबो हम अपन को देखेबी हे देखेबे देखंतु देखले केक देखंतु केक केमती देखाउ जे देखले ना एनिवर्सरी हे गला देखंतु देखले मो जाके अजा कहली पुरी पे केक देखो एक